स्टूडेंट्स, हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आइज क्लास 12 कर इलेक्टिव कोर्स में टोंगरी और पझरा भाग 2 गद्य पद्य संग्रह किताब कर पद्य भाग में संकलित कविता त्यागी कर सप्रसंग व्याख्या करब। ई कविता कर कवयित्री डॉक्टर मंजू ज्योत्सना हैं। तो सबसे पहले हमरे मन कविता के पढ़ब, तले उकर भावार्थ के जानब और अंत में सप्रसंग व्याख्या करब। तो आओ, पहले कविता के पढ़ब। त्यागी। गोटेक धरती आकाश कर परिक्रमा करेला बुद्धि मनुख कर। कहाँ जाई ई संसार? चाँद और ग्रह में जाए के, नवा नवा चीज बनाए के, प्रगति और प्रगति करे ई इच्छा उके कहाँ लेगी? हे भगवान, तनी सोचू, मनुख के चाही रोटी, भरल पेट गीत गावी। ई पापी पेट खातिर आइज मनुख कहाँ गिरलक? माइन मरजाद सोचू, सोभेक पाछे हमर अन्नदाता ई किसान चुप्पे खड़ा आहे। एहे किसान दीन दरिदर प्राण गोटेक ताकत से जोइत कोइड़ के धरती निखराएला, आइर बांध बांध पानी रोकेला, निकाय चोकाय के नी थाकेला। का कहब उके हम, ई प्रकृति से कतना लड़ेला? केकर खातिर? जे फसल मिली गोटे मानव जाइत कर पेट भरी। ई साधु किसान, ई त्यागी किसान, खेती उकर तपस्या, ई अन्नदाता किसान। तो ई होलक कविता त्यागी। इकर हमरे पहले भावार्थ जानब। कवयित्री डॉक्टर मंजू ज्योत्सना कहेना कि मनुष्य जे है, गोटेक धरती आकाश कर परिक्रमा करेला बुद्धि मनुख कर। मनुख एखन इतना बुद्धिमान प्राणी बन जाहे कि रोज नवा नवा खोज करत हे, गोटेक धरती और आकाश कर परिक्रमा कर लेलक। रोज नया आविष्कार करी तो कहाँ जाई ई संसार? आखिर ऊ कहाँ तक जाई? चांद और ग्रह में जाए के, नवा नवा चीज बनाए के, प्रगति और प्रगति करे ई इच्छा उके कहाँ लेवी? चांद ठिन तो मनुष्य पहुँच गेलक, अब नवा नवा ग्रह में जाए भी तिहा करत हे, नवा नवा आविष्कार रोज करत हे, रोज प्रगति करत हे। उकर ई इच्छा उके कहाँ लेगी? आखिर ई विकास से ऊ कहाँ तक जाई? का करी इतना विकास करके? हे भगवान, तनी सोचू, तनी सोचू। भगवान के भी सोचे के पड़त हे कि आखिर इतना जे आदमी ब्रह्मांड के खोजत हे, ब्रह्मांड कर विषय में जानत हे, जात हे, आविष्कार करत हे, तो आखिर ऊ उकर अंत का होवी और उकर से उके का कितना फायदा मिली? कवित्री कहना, मनुख के चाही रोटी, भर पेट तब गीत गावी। आखिर आदमी कर आवश्यकता का है? उके का चाही? भर पेट रोटी, तबे नहीं ऊ कुछो काम करी। जब आदमी कर पेट भरल रही, तब उकर बुद्धि काम करी, तब ऊ नवा नवा ले सोची। तो उकर सबसे पहला का है आवश्यकता? उहे के रोटी। और ऊ रोटी के देवेला उके? किसान। तो ई होलक एक फेज कर। दूसर है, ई पापी पेट खातिर आइज मनुख कहाँ गिरलक? आज मनुष्य जे है, ई पापी पेट खातिर कैसन कैसन काम करत हे, कितना उकर नैतिक पतन हो जाए। माइन मरजाद सोचु सोभेक पाछे हमर अन्नदाता ई किसान चुपे ठड़ा है। माइन मरजाद सब के आदमी आज बेलाय देलक पापी पेट कर खातिर हत्या, चोरी, डकैती सब बरन दुष्कर्म करत है। काले तो उके पेट भरेक है। मुदा ई सब के चुपचाप हमरे कर जे अन्नदाता है, जे हमरे कर पेट भरेला, ऊ खड़ा होके देखत है। एहे किसान दीन दरिदर प्राण गोटेक ताकत से जोइत कोइड़ के धरती निखराएला। हमरे कर जे अन्नदाता है, जे किसान है, ऊ सब दिन गरीब है, सब दिन दरिदर है। उकर ठिन आपन कुछो नखे, मुदा पूरा ताकत से जोइत कोइड़ के धरती के निखराएला। आपन मेहनत से, आपन पसीना से धरती के निखराएला। आइर बांध बांध पानी के रोकेला। बरसा दिन में भींज भींज के पानी के रोकेला। निकाय चोकाय के नी थाकेला और जो फसल लगाएला ओके निकायला चोकायला अनवरत बिना थकले। का कहब उके हम, ई प्रकृति से कतना लड़ेला और आपन फसल के बचाए के लिए, दुनिया कर पेट भरे के लिए ऊ कतना लड़ेला प्रकृति से, तब जाए के फसल होवेला। मुदा केकर खातिर, केकर ले इतना मेहनत करेला? जे फसल मिली गोटे मानव जाइत कर पेट भरी। ऊ जे फसल खेती करेला आपन ले का रखेला? उकर तो जिंदगी जुग जुग से ओहे गरीबी, ओहे दरिद्रता में बीतत है। तनिकुन खाएला और बाकी सब गोटे मानव जाति कर पेट भरे के लिए दे देवेला। तो इतना त्यागी है किसान, इतना तपस्वी है किसान। ई साधु किसान, ई त्यागी किसान, खेती उकर तपस्या, ई अन्नदाता किसान। ई किसान जे है हमरे कर अन्नदाता है के, ई तपस्वी है के, खेती उकर साधना है के, उकर तपस्या है के, जेकर में ऊ आपन मेहनत, आपन लगन, आपन शरीर कर हवन करेला और उकर से कुछो लालच उके नखे, दुनिया कर पेट भरेला। से ले दुनिया कर सबसे महान त्यागी हमरे कर अन्नदाता किसान है के। तो ई होलक कविता कर भावार्थ। अब हमरे इकर सप्रसंग व्याख्या करब। प्रस्तुत कविता त्यागी डॉक्टर मंजू ज्योत्सना हंस कर लिखल कविता है। कवित्री हिंदी साहित्य कर विद्वान हैं, जे कि रांची विश्वविद्यालय कर हिंदी विभाग कर विभागाध्यक्ष रहें और रिटायर कर लें। हिंदी कर संगे संगे नागपुरी में हो ऊ कविता लिखे ना। प्रस्तुत कविता में कवित्री किसान कर कठिन परिश्रम के साधना चाहे तपस्या कर रूप में माइन है। उके महान त्यागी और साधु कर स्थान दे हैं। कवित्री कहेना कि आज मनुख आपन बुद्धि कर जोर से गोटा धरती और आकाश कर परिक्रमा कर लेलक। मनुख आज चांद में पहुँच गेलक, आगे कतना ग्रह में हो जाएक तैयारी करत है। गोटा ब्रह्मांड में बुद्धि कर डंका मनुख बजाए दे है। रोज नवा नवा खोज करत है। उकर विकास और प्रगति करे के इच्छा से रोज नवा सृजन करत है। मुदा का करी इतना खोज कर के, ई ब्रह्मांड कर, ई प्रकृति कर इतना खोज करके उके का मिली? ई प्रगति करे के इच्छा उके कहाँ पहुँचाए देवी? सोचेक है सबसे पहले तो उके आपन शरीर के पोसे के लिए खाना कर, रोटी कर दरकार है। पेट भरल रही तभे नी बुद्धि विकास कर सोची। इतना सोचे समझे शक्ति कहाँ से आवत है? भरल पेट से आवत है। तो ई खुराकी ई पेट कर ईंधन ओके के देवत हे? एहे गांव कर गरीब किसान, जेके हमरे निर्बुधिया और गंवार सोचिला। ओहे अन्नदाता अन्न उपजाए के सोबकर पेट भरत हे। तब बुद्धि नवा आविष्कार करत हे। तो आदमी ले सोब ले जरूरी का है? रोटी। जब पेट भरल रही तभे आदमी गीत गावी, विकास कर सोची और विकास कर ऊंच शिखर में उके उकर बुद्धि पहुँचाए देवी, उके नाम देवी, पुरस्कार देवी, मुदा रोटी नहीं देवी सकेला। ई देखावा कर विकास में आदमी रात दिन लागल है। का विकास से पेट भरी? नहीं भरी। उकर ले अन्न चाही, जे कि हमरे के अन्नदाता किसान देवेला। कवित्री समाज कर दूसर बरन कर आदमी के हों बताए ना, जे मन की पापी पेट कर खातिर कतना नीचे गिर जा हैं, कतना नैतिक पतन होए जा है, मान मर्जाद सब के बेलाए देवत हैं, लूट पाट चोरी डकैती हत्या कर देवत हैं ई पेट कर खातिर। मुदा ई सब कर पाछे चुपचाप खड़ा है हमरे कर अन्नदाता किसान और सब के चुपचाप देखत है। किसान है तो गोटा मानवता कर पेट भरत है। आपने सब दिन गरीब दरिद्र रहलक, ठुठगा गतर कमजोर काया, थोड़े कुन अन्न खाए के सब के मानवता कर पेट भरे के ले दे देवेला। तो ई त्यागी ना लागे तो का है के? हमरे कर किसान महान त्यागी है। कवित्री किसान के सच्चा बैरागी, साधु, तपस्वी और त्यागी माइन है। गोटे धरती में किसान ऐसन जीव है जे सब कर पेट भरे के ले रात दिन हाड़ तोड़ मेहनत करेला। जेठ कर कपार फाटे के नियर रौद में खेत जोतेला, कोड़ेला, आपन पसीना से पटाए के धरती के निखराएला, पानी में भींज भींज के धान बुनेला, रोपेला, रात दिन खेत में मेहनत करेला, आइर के बांध बांध के पानी के रोकेला, कतना निकायला चोकायला, तब जाए के फसल तैयार होवेला। इकर ले कतना प्रकृति से ऊ संघर्ष करेला। पानी रौद जाड़ कोनो कर परवाह नहीं करेला हमरे कर अन्नदाता किसान। आपन हाड़ मांस कर काया कर हवन कर देवेला आपन साधना खेती कर यज्ञ में। दूसर कर पेट भरे के ले सब दिन गरीबी में रहलक, बिना थकवासी बिना लालच बैरागी नियर काम में लागल रहेला। सब कर पेट ओहे भरत हे, गोटा मानव जाइत कर सेवा करत हे, जुग जुग से लगातार बिना कोनो लालच के। तो ई तपस्वी ना लागे तो का है के? इकर त्याग कर कोनो मोल नखे, अनमोल है इकर त्याग। कवित्री कहे ना कि ई त्यागी किसान कर उपकार के तपस्या के हमरे नमन करत ही, जे कि प्रकृति से कतना संघर्ष कर के मानवता कर सेवा करत है। सही मायने में हमरे कर अन्नदाता किसान एगो महान त्यागी, महान तपस्वी प्राणी है। तो ई कविता कर मूल भाव यही है, जे कि हमरे के कवित्री डॉक्टर मंजू ज्योत्सना बताए कोशिश कर हैं। धन्यवाद।